भी परे, सुदामा सूं विप्र का मतलब होता है ब्राह्मण, के मैं ब्राह्मण सुदामा, वो मोहन श्याम मुरारी। अरे सुपने में भी तंग राखे सै घणे हेज की यारी। सुपने में भी तंग राखे सै घणे हेज की यारी। मैं तो विप्र सुदामा सूं, वो मोहन श्याम मुरारी। सुपने में भी तंग राखे सै घणे हेज की यारी। वे सुपने में भी तंग राखे सै घणे हेज की यारी। मैं तो विप्र सुदामा सूं, वो मोहन श्याम मुरारी। क्या कहने? न्यू कहण लग्या कि मैं विप्र सुदामा, वो मोहन श्याम मुरारी, अर म्हारा इतना प्रेम है, अक सुपने में भी तंग राखे सै घणे हेज की यारी। पहली बात में वे द्वारपाल नू पूछते हैं कि सुदामा, हमने मान ली कि तू कृष्ण भगवान का यार है, लेकिन यहाँ क्यों आया है? पहली बात में सुदामा क्या कहता है द्वारपालों से, कैसे? मिलणे नै जी कर रहा था उस द्वारकापुर आळे ते। बड्डे पाछे मिल्या नहीं मैं नंद नंदन काळे ते। माणस नै ना हटणा चाहिए प्रीति के पाळे ते। जन्म मरण और परण तीन ये टले नहीं टाळे ते। मैं कृष्ण की लीला जाणू, मैं कृष्ण की लीला जाणू, मैं कृष्ण की लीला जाणू, कहो तो कह दूं सारी। रे सुपने में भी तंग राखे सै घणे हेज की यारी। मैं तो विप्र सुदामा सूं, वो मोहन श्याम मुरारी। दूसरी कली में कवि ने लिखा, सज्जनो, सुदामा इतना भोला आदमी था, उसने न्यू नहीं पता था कि रे वो बचपन में कुछ और था, आज कृष्ण भगवान राजा है। उन द्वारपालां तै बहकी बहकी बात करै, द्वारपालों से पूछता है कि द्वारपालो, मन्नै न्यू सुणी है कि कालिए नै ब्याह कर लिया। न्यू कालिया कौन? न्यू थारा कृष्ण, मैं उसनै कालिया कह्या करता। आज चेक करके जाऊंगा, अक जो रुक्मणी उसकी बहू है, वो उसकी जोड़ की है कि न्यू ही है। सारी बात करै, दूसरी बात में के लिखा कली नै कैसे करै? पहलम बूझूंगा कृष्ण की, फिर अपना दुख रोऊंगा। कट्ठे खाए, खेले, सोए, आज उस तरियां सोऊंगा। रुक्मण भी मन्नै देखी कोन्या, यो भी तो दुख ढोऊंगा। कृष्ण कैसी सै के नहीं, बल उसका भी टोहूंगा। जति पुरुष के आगी हो, जति पुरुष के आगी हो, जति पुरुष के आगी हो, कद बीर घणी कलिहारी रे, सुपने में भी तंग राखे सै गणेश की यारी। मैं तो विपर सुदामा सूं, वो मोहन श्याम मुरारी। आया फूल फूल को ले गया राजकंवर, भंवरे ने खिलाया फूल फूल को ले गया राजकंवर। भंवरे तू फूल फूल तेरा हो गया इधर उधर। भंवरे ने खिलाया फूल फूल को ले गया राजकंवर। भंवरे ने खिलाया फूल फूल ले गया राजकंवर। उस सुदामा की इतनी बात सुन के एक द्वारपाल को गुस्सा आ गया, भीतर गया, भीतर से एक लठ लेके आया। दूसरा बोल्या, के करेगा? बोले, इसने पीटूंगा गंजे ने। बोल्या, क्यों? बोल्या, देख, म्हारे कृष्ण भगवान ने काला कहे, रुक्मणी ने पता नहीं के के कहे, आज इसने छोड़ूं कोन्या, पीटूंगा। दूसरा द्वारपाल बोल्या, अरे इसकी हिम्मत देख, कृष्ण भगवान ने काला कहे, रुक्मणी तक के जिक्र करे, घर के भीतर तक की बात करे, के पता वास्तव में कोई कृष्ण भगवान का जानकार हो। एक काम कर, तू भीतर जा, कृष्ण भगवान तै पूछिए कि वो कोई सुदामा नाम के आदमी ने जाणे है कि नहीं जाणे। अगर वो जानता होगा तो इसने भीतर कर देंगे, क्यों अपनी नौकरी में डांगर डुलवाए। अगर वो नहीं जानता हो तो तू पीछे तै हाथ हला दिए, तेरी जरूरत नहीं इस गंजे ने, मैं एकला ही देख लूंगा। एक द्वारपाल भीतर गया, दूसरा उसको बातों में उलझाता है। कृष्ण भगवान तै जब जाके बताई कि सुदामा आया है, के माहौल बण्या, के दर्शाया, क्या करते थे साजना, तुम हमसे दूर रह गए हो। क्या करते थे साजना, हमसे दूर रह ओ, हम तो जुदाई में अकेले छुप छुप के रोया करते थे। ओ, छुप छुप के रोया करते थे। क्या बतलाएं जान जा, तुम हमसे दूर रह होगे। वेद की वाणी कह सुदामा, सुण सुण आनंद होगे। गोकुल में वासुदेव छोड़ गे, पालणिये नंद होगे। सुण के, सुण के नाम सुदामा, झटपट खड़े मुकंद कंद होगे। चौपड़ छोड़ उघाड़े पायां। चौपड़ छोड़ी उघाड़े पायां। चौपड़ छोड़ उघाड़े पायां, भाज लिया बनवारी। रे सुपने में भी तंग राखे सै गणेश की यारी, मैं तो विपर सुदामा सूं, वो मोहन श्याम मुरारी। जिंदगी की राह में रंज गम के मेले हैं। जिंदगी की राह में रंज गम के मेले हैं। भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, फिर भी हम अकेले हैं। और हम अकेले हैं, और हम अकेले हैं, और हम अकेले हैं, और हम अकेले हैं। बताया कि ब्राह्मण आले वरण देख के द्वारपाल दंग होगे। वेद की वाणी कहे सुदामा, सुण सुण आनंद होगे। गोकुल में वासुदेव छोड़ गे, पालणिये नंद होगे। सुण के नाम सुदामा, झटपट खड़े मुकंद कंद होगे। चौपड़ छोड़ उघाड़े पायां, भाज लिया बनवारी। सुपने में भी तंग राखे सै घणे हेज की यारी। सजनो, जिस टाइम द्वारपाल जाके कृष्ण भगवान से कहता है कि तुम्हारा सखा सुदामा आया है, सजनो, रुक्मणी के साथ चौपड़ सार खेल रहे थे, चौपड़ छोड़ के नंगे पायां भाज पड़ा। रुक्मणी ने न्यू देख्या न्यू कि यो कालिया, यो कृष्ण भगवान या तो जब भाजे, यो पूरी पृथ्वी उथल पुथल होती हो, या फिर आज ऐसा कौन आदमी आ गया जिसने देख के इतना तावला तावला भाजे। आगे आगे कृष्ण भगवान, पाछे पाछे रुक्मणी, अर आगे ते सुदामा होए फटे पुराने लत्ते, सारा धूल मट रहा। के कहानी बनी, के दर्शाया आखिरी बात? क्या बता दिया? श्याम भाजता, भाजता। श्याम भाजता देख महल में, रुक्मण भी भय खागी। तेज तेज ते कदम धरे या घड़ी कौन सी आगी। बाणासुर महाबली कंस का मारणिया से सागी। परले ऊपर भाजे से यो विषय भोग का त्यागी। श्री मांगे राम उड़ै कद